आए, या मन्ने दिखे, तन्ने कोन दिखदी? बेल ल्या दे, बांध दूंगी, या ना तो बैठै अर ना इस म्हैस ने बैठण दे, सारा गोबर काट दिया। देख भीमा, मेरा काम था रोटी पोणा, वा दी मन्ने पो। बेबे, एकली रोटियां तै काम चाल जागा? आज मन्ने नी बहुत बढ़िया कविता पाई है, इसने पूरी पढ़ के अनुभव करके टेम बच्या तो थोड़ा घणा काम करा दूंगी, नी मेरे तै कोनी बणदा। आए, तैं तो या कविता पागी, घर में 70 काम हैं, इस पढ़्या तै सर जागा, हैं? देखिए। न्यू बता, जिस दिन किताब ले ल्यूं नी, उस दिन ही तेरै उचाटी उठ जेगी, क्यों? उचाटी की के बात है बैरण? घर में सां ए कै जणे, अर उस छोरे कानी तो देखे, वो घर का भी करे, खेत का भी करे, एक काम कोनी, कोई 70 काम करे, उस कानी कोई भी कोनी देखदा, उन्हें माड़ा भी सांस कोनी आंदा काम तै। आपकी मर्ज नै करे, मेरे खातर कोनी करदा। मर्ज किमे कोनी, उसने घर बसाणा दिखे है अर तन्ने वो दिखदा कोनी। हाँ, मन्ने तो घर बसाणा दिखदा ही कोनी, फिर क्यों टोकण लाग रही है? कर ले नी अपणा काम। बेटी, मैं तो मेरा करणे लाग रही हूँ, फिर बैठी दिखे ना तो कोई काम कहणा भी पड़ जे है अर तन्ने करणा भी चाहिए। तू तो इस किताब ने लेके बैठ जे है, अर इस किताब में इसा के है? जै तू नौकरी की तैयारी करदी हो तो या पढ़ ले, तू तो पढ़े अर बगा दे है, नौकरी तन्ने लागणा ए नी, तन्ने तो वे शौक पाल रख्या यो। यो भी किसे किसे का दिमाग होवे, ठीक सै नी? एक पढ़ाई होवे जिसने कोई चोरी कोनी कर सकदा। बेरा तो है कोनी क्यां ए बात का। अरे मैडम जी। आ गया के? शर्म तो कोनी बच रही होगी। हाँ, तू भी कह ले, के बात, बेशरम हो रही हूँ मैं? के कसर रह रही बता, मेरी माँ तो ला रही गोबर पाथण, अर तू अड़े कुर्सी बैठी है। मैं तो न्यू ए बैठूंगी, ठीक सै नी? मन्ने कहण की जरूरत कोनी, माँ बेटे सब दिन गेला पड़े रहोगे। हाय, यू रात ने पाणी पे था, तन्ने कहणा तो चाहिए था न्यू। आगे जी, चाल घरां चाय पाणी प्याऊंगी, हैं? तू और गेला पड़ ले। थोड़ा बोलण की तमीज भी सीख ले, इसमें कोन लिख राख्या के, और के पढ़्या करे है? मन्ने ज्ञान सिखाण की जरूरत कोनी, इतना ज्ञान ले रही हूँ मैं। बढ़िया शर्म करणी आवै तन्ने, संदकासंद की दिखण लाग रही, म्हारी क्या खूट रही है? अर हम तो धरती में बैठे, तू कुर्सी बैठी। यार तो न्यू ए बैठेगे, अर मन्ने बेरा है तम उरे पढ़ण कोन दो, घरां जाके पढ़णी पड़ेगी। ले। आए माँ। हाँ। वो बाजरे की पुली ठा के ल्याणी थी खेत में तै। फिर भाई, के करूं? मैं चालूंगी ले। ना, तू तो रहने दे। हैं? मैं नील ना बुला लूंगा, हम दोनों घाल ल्यावांगे। वो काटनी तो पड़ेंगी, तूड़ी कोनी बचे फिर। फिर किसे का ट्रैक्टर लेके अर घाल ल्या भाई, रोज रोज का संकट मुकेगा यो। और तू के सोचा है, या जाओगी तेरी गेल्या? या कोन जावे, हैं? अर देख ले, जै माड़ी सी भी शर्म, कुर्सी भी आड़े छोड़गी, भांडे जा इसकी कुर्सी भी गेल ले। तो इसका बाप ने 10 कुर्सी दे रखी है, एक दिन में 10 ठिकाने बदलेगी ना, कोई ना कोई तो ठाणिया पा ए जागा, इसने कुर्सी पा ए जांगी आगे के आगे। घणी सिर पे बिठा ली प्रदीप तन्ने, थोड़ी धमका दिया करे, मेरी तो मानती कोनी। मन्ने सिर पे बिठा ली, तू हाथ जोड़ जोड़ के जिदे कह दे, मारिए ना, मारिए ना। तो मारणा जरूरी होवे के लुगाई का? बातां में भी कहा जाया करे है। लातां के उत्तर बातां तो कोन मान्या करे है, ठीक सै। इब शर्मांदा शर्मांदा मैं भीतर बड़ लिया, अर या सर पै खेलण लाग रही है। इतनू बेरा पाट गया कि मैं ना तो मारा छुट्टी करे, ना किमे कहणा सुणा। अपणा जी करे उदन आड़ै आ जा, जी करे उदन अपणा घर नै चल जा है। बता, अपणी जिंदगी का तो रामे रुखाळा सै। सही कह है भाई, तन्नै अर मन्नै सुख नी होणा, हैं? अरे सुणै है के? ले, बेरा था ना बैगे मांगेगा। एक बात बता, वा सांझ वाली सब्जी तो नहीं पैक कर दी आज भी? पागल हो रहा है के? मन्ने ना घाली सब्जी साब्जी, रोटी ना बनाई आज मन्ने। क्यां तै? क्यां तै के? तो खाऊंगा तेरे हड्डां नै उड़ै। सुबेरे नू बेरा कितनी ठंड होवे सै, मैं तो उठ के बस नहाई ए सूं। क्यां तै? नहा के बरात में चढ़ना था तन्ने, रोटी पो दे रे। तेरे तै मन्ने नू कह रखी ना, कोई नौकर नै फूक ल्या आड़ै, मेरे पै काम ना बनता। तो नौकर किसका लियाऊं है? 6000 रुपये तनख्वाह मिले है, वे नौकर नै दे दिए, घर का काम कुकर चालेगा फिर? अच्छा, घर का काम तो जब चालेगा ना, जब किमे आड़ै खाण नै मिलेगा तन्ने। तो खाण नै तो सारा सौदा ल्याऊं हूं मैं। अरे एक बात बता, दो ही जणे हां आपां। तो उन करके कौन देगा? मैं नू कहण लाग रही, मेरे पै रोटी ना बनदी, मेरे तो सारी हाण हाथ पां में बड़क रहे सै, मेरा बस का ना है। अरे वो घर में 50-40 आदमी थोड़े हैं, दो जणे हां, दो जणे ही पोणी है। तो बना दिया कर सुबेरे उठ के ना। अच्छा, रोटी मैं बनाण लायक जी बे? तो नौकरी भी तो करे है, घर का काम भी कर लिया कर, क्या जा तेरा? तो नौकरी लाख रुपये ही थोड़ी करूँ हूँ, बताया तो दी तेरे लग, 6000 रुपये मिला है मन्ने। फिर 6000 थोड़े हैं के? 1000 रुपये उस तै दे दिए, नौकर तै जो लागेगा। अच्छा, 1000 रुपया में नौकर मिल जाएगा? मन्ने ना बेरा, चाहे कै में हो, इस घर में खाणा उस दिन बणैगा जब नौकर आवैगा, ना तो बणै कोनी। बोली बात ना करै, ठीक कहण लाग रहा हूँ मैं तन्नै। हो रहा है ठीक, मेरी तो जिंदगी खराब करके धर दी। जिस दिन की घर में आई हूँ ना, नौकर बणा के धर दी तन्नै जमा। के नौकर बणा दी? एक बात बता, एक तो तन्नै माँ बाबुआं तै न्यारा कर दिया, जद तो चर चर करया करदी अक न्यारा हो जे, आपां न्यारा ढूंढ बसावांगे। अर इब तेरे पर रोटी भी कोन पुंदी। इब ना लेट होंदा के? जब का तो रुक्के मारण लाग रहा था, लेट हो गया, लेट हो गया। तो चला जा इबे। ये भाषण भी बंद करै तू, जदे जाऊंगा। अरे घर में जब बड़िए, जब नौकर लेके आ जाएगा, ना जरूरत ना तन्नै भी आड़ै आण की। टोपिया तो भूल आई, फिर ले आऊंगी। ये सवेरे पहले ढोबरे किसके मांजण लाग रही तू? एक तो सूत बोल्या कर, बर्तन बोल्या कर, ढोबरे कोनी। अर किसके के, चा के मांजू हूँ। चा के मांजू हूँ? हाँ। मेरी बात सुण, उठदी तू चालगी घेर में, अर बहू नै दो बार रुक्के मार लिए मैं। चा इस घरां बणी कोनी सै, ये ढोबरे कड़ै तै होगे? चा तीन बारी बण ली, तू नी पीवै तो के चा ए कोनी बणै? घर में और भी आदमी हैं। एक बात बता मन्नै, इस घर का मर्द आदमी तो मैं सूं, अर मन्नै चा मिली कोनी, तू और किसनै प्यांदी हांडै सै? तू तेरी पिया नै, बैठक में जाके बैठ जे। घणी छाती ना फूकै, घणा कानून मंत्री ना बणै, तेरे के हाथ बढ़ रहे थे? तेरा चा की जी मारी थी तो गैस पर बणा के पी लिया रे। अर ऊं बड़ा तू आधी रात नै उठ के चूल्हा में आग बाळदा फिरे जावै, जतरा होक्के की आग लागै। अच्छा, थोड़ा सा काम की कह दी नै, तो मेरे ले बहाने दिखैं। मैं के आग लगाया भाई? बाबू, वो ऑनलाइन पार्सल मंगवाया था मैंने, उसके रुपये दे दियो। अच्छा, देख ले, या बहू भी के स्याणी बणै है। सवेरे 20 रुक्के मारे इसनै, चा आळी तो सुणी कोनी। अर पार्सल के मन्नै पूछ के मंगाया, मेरे कन को पीसे नै। देख ले भी माँ, बाद में और मना दिए भी तेरे भाई धोरै तन्नै फोन कर लिया, छोटी छोटी घर की बात बतावै तू, इब मैं बताऊंगी। बेबे, तू रुपये मांगै तेरे बाबू पै, तन्नै के मंगवाया है उस पार्सल में? मंगवाण नै के मंगवाऊं थी माँ, टोपे मंगवाए हैं, तू भी पहर लियो, मैं भी पहर लूंगी। ये उनके ओड़ै तो वो टोपे आड़ै पहरांगे, ये बेरा नी किसे दे देंगे पैकेट में फिट करके नै, वो कोनी ठीक देंदे सामान। आ देख, तेरी ताई नै भतेरी नै मंगवाया था, उनकी बहू नै मंगाया किमे अर देगे किमे, इतणा वो खोल्या, इतणा वो भाज गए, किसे काम भी नहीं रहा वो सामान, उनके नुए टाट में पीसे लाग गए। अरे दुकान पर तै लियावां अपनी पसंद के। उन्नै तो अक्कल ही कोनी थी, एक हफ्ता का टाइम होवे, वापिस हो जाए सामान वो। हाँ, इब यो एक काम रह गया, इब उल्टे दो, फिर वो देण आवेंगे, इतणा जाडा लिकड़ लेगा। मन्नै कोनी बेरा, वो आण आळा है पार्सल आळा, रुपये चाहिए मन्नै तो, फिर करोगे टैं टैं बाद में। के ऑर्डर से मार। ऑर्डर तो मारेगी, मेरी बात सुण, या कमी किसकी है? तन्नै बहू राखणी है उसके। इस मुंह ताला थोबड़न लेके ना बैठक में बैठ जा, मेरे मगज में ना चढ़ावे। अर के कहे 2000, कद कहती हुआ 2000, कोई 500-400 का आया होगा। पी का मुंह ते सोधी में तो रवे कोनी, न्यू तो तन्नै बेरा कोनी के कहणा के नी। तेरे कारण तो मेरी इज्जत घट रही है घर में। रहण दे, इन बातां नै छोड़ दे तू। मेरे कारण तो तू उरै डट रही सै। अर के कह सै, मैं तो पड़ जाऊंगा बैठक में। यो घर संभाल ले तू। आज नै तू तड़के लाया मुंह के, हैं? जमा भूंडी बदबू मारै, चाहे तो कोलगेट कर ले, नहीं बिक जा मेरी आंख्यां के तो मेरो सड़ो का नहीं पाटड़ी मारूंगी मैं ठा के नै। तू तो पाटड़ी ठा ली, अर मैं कान पे मार दिया ना, जाके उड़ै कूण में पड़ेगी, ठीक सै ना? अटकी फालतू ना बोल जिए, अर मन्नै न्यू बेरा सै खूब दाऊं, किसी 200-400 की बात करे है, यो सांझी बिल पाड़ूंगा ना, मन्नै ही बेरा सै। अरे रहण दे, इसे बिल पाड़ा तू, तेरा ठेका है के पाड़ ले, वे आवे कई बारी, काकी मेरा काका पीसे कोन दे क्या, तू बिक जाए पाड़ता। तेरा बाप भर की जास के उरै, मैं पाड़ूंगी ये बिल। मेरा बाप लग ना पहुंच जिए, मैं सच में मार के फोड़ दूंगी सिर। इतनी हिम्मत कोन तेरी, समझ गई ना? हिम्मत तो तेरी मेरी बहुत सै, तन्नै देखी कड़ा है। सुन गया, तन्नै मेरी नरमाई देख। रहण दे, मैं तो बाळकां ही शर्म करूं, न्यू सोचूं बुड्ढा वारा क्यों पीटा है मेरा हाथां तै। तू बिक जा। आगन हो ले, पड़ जा। या बहू के सोचेगी, लाग रहे तमाशे दिखाण नै। अजय, अरे सो गए घर में? कौन आ गया? घर नै? हाँ जी, आ जाओ। इस गेट की कुंडी तो खोलो जी, अब इसके ऊपर को कूद के आऊं। खोल दी जी, ले आ जाओ। राम राम जी। राम राम जी, बोलो। वो बैंक में आप चार चक्कर काटे, हमने भैंसा पर लोन लेना है, भैंसा पर लोन लेना है। फिर जी एक बात बताओ, बैंक क्या खातर खोल रखा आपने? लोगां की सेवा खातर होगा। और हम चार चार पांच पांच चक्कर काट के आ जावां, फिर भी खाली हाथ आवां। नू थोड़ी होया करे, लोन ठावां हां। देखो जी, पिछले 3-4 दिन तो मैं जा रहा था ब्याह में, कारड़े इतने आ रे हैं, अक म्हारा आइए, म्हारा आइए, बस पूछे ना। अर आज थोड़ी ही अलगाई मिली है, अलगाई मिलदे मैं आपके कान्ही आ लिया विजिट पे। आज है ना, सारा निरीक्षण करके ने, देखभाल के ने, कुकरे न कुकरे आपका लोन पास कराएंगे। ठीक सै जी, बड़ी मेहरबानी होगी आपकी। देख लो, ये बंध री म्हैंस। आपने जी कितने का लोन चाहिए है? 1.5 लाख का। डेढ़ का? तो? भैंस तो एक बंध री है और लोन मांगो 1.5 लाख का, यो कोनी बने जी। ना बने? के कहण लाग रहे हो जी? ठीक कहण लाग रहा हूँ जी, इस पर तो बस 85,000 का मिलेगा। ना जी, हमने तो 1.5 लाख की जरूरत है, इतने में हमारा काम ना चाले। जरूरत तो जी सब ने रहे पीसियां की, किसने जरूरत कोनी? हर एक बंदे ने पीसियां की जरूरत रहे। देख लो ना जी, किमें बनदा हो तो। हैं? नू ना करो, गरीब माणस हैं हम भी, म्हारा कान्ही भी लखा लो। फेर तो एक ए तरीका सै जी, पड़ोसियां की दो भैंस दूध आली खोल के ने आपणे बांध लियो, और मैं उनके फोटू तार ले जाऊंगा। जी, किसी बात करण लाग रहे हो? म्हारे तो देखिए एक ए भैंस है, दूसरी किसकी ल्याऊंगी मैं खोल कर ने? एक ते काम चला लूं ना। न्यू है जी, वो तो मैं समझूं हूँ आपकी बात, फिर एक भैंस तो ल्याणी ही पड़ेगी। कोई ना जी, भैंस तो मैं ले आऊंगी, और आप किस्तां की टेंशन ना मानियो, किस्त हम आए महीना भरांगे। ना, या बात मैंने देख ली, आपकी किस्त कोन चूकां जी, मन्ने पूरा भरोसा है आप पे। ठीक है, यो पकड़ो और आप ओड़ा बैठो, इब आई मैं भैंस लेकर। या भी मन्ने पकड़नी पड़ेगी। हे री बरसण ने हो रया, उत बादल पाड़ेगी। हे री री मेरी काची असनाई, बेहूदी मेरा नेग बिगाड़ेगी। मालण री, मालण री, मालण री। हे री बरसण ने हो रया, उत बादल पाड़ेगी। हे री री मेरी काची। ए पागल, क्यों काटड़ी ने तुड़ाण नै हो री है तू? हैं? इसके धोरै नाच के दिखाओ, इसने के बेरा? या तो डर रही है तेरे ते। तन्ने बेरा है, मैं गीत चला के नाचण की प्रैक्टिस करूं थी। 10 दिन पाछे नी, मेरी बेबे का ब्याह है, ओड़ै नाचूं कोनी के मैं? हाँ बे, आंगण तो बतेरा बड़ा पड़्या था, इसका गोबर मूत तन्ने एक कर राख्या है, कुकर चमक रही है बेचारी। बिदक री कोनी माँ, या नाचण लाग रही है। और कोई मन्ने दिख्या कोनी लोलवास, मन्ने सोच्या इसने ही नचा ल्यूं गेले। ए, मेरा बुढ़ापा में घणा दिमाग खराब ना करे, मेरी सारी हाण लड़न की हिम्मत कोनी, हैं? 1:30 बज रहा है, सानी भी हैगी थी, मैं चून लागी थी, और वो भैंस तन्ने इब लग ल्या के कोनी बांधी, ओड़ा कटिए काट रही होंगी। किमे कटिए कोनी काट रही, ऊपर चढ़ के देख्या था, आराम तै बैठी है, खड़ी होगी नी जब बांध देंगे बाद में। हाय, खड़ी तो वो सांझ लग कोनी होवे, ओड़ा खुला में बैठी रहेंगी, हैं? इतनी वारी चरका फिर वो दूध देवेंगी, फिर तन्ने दूध भी चाहिएगा पीण ने। मैं तो दूध पीऊंगी, काढना तन्ने नी, तू संभाल राख्या कर डांगरां की। पर यो नाचना जरूरी कोनी होंदा ओड़ पे। अच्छा, इब मैं नाचूं भी ना, ओढ़ूं पहरूं ना, तो आपने पूछ पूछ के करूंगी काम। के बात, तेरे धोरै फोन करया था, के कही थी मैंने? फिर कह्या तो, मेरू कोनी आए जे खेत में। तेरी चाम ने तार ल्यूंगा मैं, आजा खुड में तू। जब मन्ने खेती पसंद ए कोनी, क्यों टोकै बार बार है? जरूरी है तमने खेती करनी, ठेके ने दे दो। अच्छा, अरे बेटा, जब इसने खेती पसंद ही नहीं है, तो तू क्यों दिहाड़े भर रहा है? तू क्यों हांडा धक्के खांदा? तू भी कोई प्राइवेट नौकरी टोह ले। हाँ, हाँ, सही है। कोई माटी में होणा नहीं, कोई बात नहीं, बिना काम सब दिन भड़क राखे। आज मन्ने पाणी लाणा है, आज मन्ने स्प्रे करना है, मन्ने क्यों गिणाया करे फिर? करो तो करो, ना करो जी। हाँ। तेरा तो चार बांगड़ पाड़ने पड़ेंगे, नू तो बात बणै कोनी। मैं न्यू कहूं, बातां तै बात कर लिया करे, ठीक सै नी, हाथ लगाने की जरूरत कोनी। के करण लाग रहे तम? उनका घर ही माथा मारया, मैं तो उड़ पाए ना तमी। Our new बता दो मन्ने, इस घर में तो यो रोला कोई मिटण दोगे कोनी? बाबू, मन्ने तो किम्मे कोनी कहा, फोन करके बींदणी ती मन्ने नू कही थी, खेत में आजा चा लेके ने। कोनी आंदी मैं तो। बाबू, बाट देख के आ गया मैं। ले जाया कर चा चू गेले, ठीक सै नी? अरे मैं गाम तै आई हूँ, मुकान जा रही थी उनका। अरे इब डांगर संभाले तो डांगर कोनी बांध राखे, मैं डांगरां की कहूं थी, रोला के है, इब काम की भी ना कहूं के? जै इसी जिम्मेवारी संभाला ने, तो इस घर ही यो जिक्र कोनी। और छोरा, मेरी बात बताऊं के, इन लुगाइयां चक्कर में ना पड़कर अपने काम संभाल ले, ठीक सै ना? हाँ, हाँ, सही कहो बापू, कोई जरूरत कोनी फालतू बातां में बेकाम पै पै करण की। ओहो। ओहो, देख ले, इसकी गेल्या मन्ने भी लपेटे, मन्ने के खोट कर रख्या है? घर संगवा रख्या, घर बसा रख्या है, इसकी ढाल कोनी मैं सारा दिन फोन आगे नाचदी, ठीक सै? मैं तो न्यू ए नाचूंगी, ठीक सै नी? इब उन खोल्या ल्यावे खोल के, कोनी के मैं ल्याऊं? ले आ, मैं कोनी ल्यांदी, कड़े पुंजड़ मार दे गोबर का। देख लिया, क्यूकर देवे जवाब? कोए फायदा कोनी तेरे एकले हाड पिटवाण का, या कोनी तेरा काम में हाथ बंडवावे, जदे तो कहूँ हूँ, कोई टोह ले छोटी मोटी नौकरी। एक बात बता दे माँ, पांचवी में फैल, मन्ने कुण नौकरी देगा? या दिहाड़ी मजदूरी इसी ए घरां करां, इसी ए बाहर बनेगी। सुन ली भाई, जदे तो कहूँ हूँ, कोई काम टोह ले बाहर। अर पढ़्या लिख्या घणा जरूरी है के? अनपढ़ बतेरे काम करें, किसे की दुकान पर लाग जा बेटा, या कांस तो कोनी सुननी पड़ेगी रोज की। करड़ा काम हो गया। देख ली तेरी माँ की अक्कल। अरे इन लुगाइयां की बात मानेगा ना, सदा घाटे में जागा। मेरी बात सुने, तेरा बाबू सारे काम कर रखे हैं, थारी खातर हांडूं मैं। रहण दे, रहण दे, जिसे काम कर रखे मन्ने बेरा है। ये म्हैसां तो तू भी बांध सके है, खामखाई के काम तो, कलेश तो तू भी बधावे घर में। अच्छा, मैं ही कलेश बंधाऊं के? अरे मैं खेत में जाके खेत आला संभाल्या, उरे नै इब आया सूं, तो उरे थारा डांगरां पर जूत बाजे सै। छोरा संभाले खेत का, क्यों झूठ बोले है? रहण दे। इसी ये बहू होगी, एक इसा ही हो गया भाई, इन्ने तो खा लिया खून। मैं ल्याऊं रे म्हैसां ने खोल कर। तू क्यां ना जा, मैं आपे खोल ल्याऊंगा। और प्रदीप, मेरी बात सुन, इन लुगाइयां की बात ना मान्या कर, इनका चक्कर में रहेगा ना तो तेरा कदे कोन बसे। बेरा कोनी, रांड कड़े बड़ी रहवे है, दुफारा हो रहा है, नू कोन बेरा रे, बिजली आले आगे तो कितने के रुपया का चमोला बोल देंगे आड़े। यू खम्भा ना पकड़ के बैठ जा, और किमे काम ना करिए। अरे मेरी सुसरी रांड है, तू आड़े बड़ रही थी, सारे टोहया मैं तने, और कितनी बार होगी रुक्के मारदे ने, बोल कोन सके थी? इसमें तो कम तै कम शांति तै बैठण दिया करे, अक आड़े भी बुलवाओगा, रुक्के मारूं भीतर बैठ के, अक जब शांति पड़ेगी तेरे। अरे मेरी सासू वाली, 24 घंटे इसे के में पड़ी रहोगी के? के खाया करे इसा तू? ओहो, देखे ना खुआण आला, के है इसा थारा न्यारा ए खाण ने? म्हारे खाण ने नी ना, तोर सा भी कोनी, लिकड़े बरगी आई थी, और इब नू होंदी आवे है। मेरी माँ ने 5 किलो घी पुचवाया था, जब होई सूं खा खा के ने, ना। अच्छा। थारे तो आड़े भूखी मरूं और मैं। तो पहला कोन खाया वो, पहला खा ले रे। पहला भी खाया करदी। पहला 20 साल होए जद घरां ए नी रहा करदी, जद कोन खुआ तेरी माँ ने होगी। ठीक सै, टाइम पर रोटी भी ना देता बना के ने। अरे मैं मर्द माणस है और जनाना महकमा संभाले रहा, डूब के मर जे रांड है। डूब के तू मर जा, मैं क्यों मरूं? मन्ने तो उसे दिन कह दी थी, चाहे तो इस घर में नौकर खाणा बनाओगा और चाहे तू बना, मन्ने के करणा सै। माणस के बस का हो ना, वो ही काम करणा चाहिए माणस ने। और तू एक बात बता, कच्चा तो कर्मचारी मैं, और फिर भी सारी टेंशन उठण लाग रहा और पूरी जिम्मेवारी ले रहा ऑफिस की। फालतू टै टै ना करे, ना बैग ठा के ही जाऊंगी घर ने, फिर पड़ा रहिए आड़े एकला। अच्छा, यो काम और कर दे, लोग हंसाई और करवा दे, सारा थू थू हो जाएगी मेरी। बढ़िया थू थू होवेगी ना, जब ए काबू में आवेगा तू, नू ना आवे। ठीक सै, इतना गुस्सा ना करे, देखूंगा कोई पा गया तो। देखणा कोनी, शाम तक पहले आड़े नौकर होणा चाहिए घर में, और ना मैं पक्का चली जाऊंगी पक्का तो। अरे कोई पाओगा जदे ले आऊंगा, इब लाग रहे के पेड़ का मैं तोड़ के ले दूंगा घरां तेरे खातर है। ले, के बांस आवे जणू कपास में तो कढ़ा कोन सके, पर थोबड़ा कर रहा। कपास का तो आग लगा दे, वो 2000 रुपये दे दे मन्ने। के करेगा 2000 का? अरे पिलसण बंधवाऊंगा, उड़े मेरा नाम खराब हो रहा सै, उसकी खातर चाहिए मन्ने। तन्ने हांडण फिरण की कोई जरूरत कोनी। 60 साल का हो जाएगा ना, गवर्नमेंट आप ऑटोमेटिक बंध जाएगी पिलसण और तेरा खाता में आ जाएगी, ठीक सै? घणे बहानेबाजी ना ला मेरे धोरै। तैं तो कह दी है इस तसी, तेरे समझ में तो आण को लाग रही। तन्ने न्यू बेरा सै के, एक तो आधार कार्ड में सोमवीर सिंह लिख राख्या है और 2 साल छोटा दिखा राख्या हूँ, वो ठीक करवा के आणा मन्ने। तेरे तो काम है और नाम है, न्यूए खराब रहेंगे। म्हारे पे कोन ठीक करवाए जांदे, ना म्हारे पे टेम इतना। नहीं, एक बात बता, मैं तन्ने या छोटी ही बात कह दी ने, तन्ने शर्म तो कोनी आई होगी कहंदे, इस घर का फायदा खातर कहूँ। एक बात बता, इस घर की सारी चौधर दे राखी तन्ने, सारा ढूंढ ना खागी, मेरे पीसे गए कड़ै? फालतू ना बोले, ढूंढ ना मैं के खागी? बनाया है, जोड़या है, के खागी तेरा मैं? अच्छा, इतनी स्याणी बनन की जरूरत कोनी, इस सारा घर की चौधर दे दी, जिदे फालतू बोले के तू? स्याणी मेरी माँ ने जामी थी, तेरे आके स्याणी कोनी होई, आगी के समझ में? तू एक बात बता, यो मेरी खातर करूँ के मैं? मैं भी न्यू सोचूं मेरी पिलसण बन जा। वो 2000, 3000 महीना आले दिन घर ही आवेंगे, वो तब नहीं दूंगा, मैं खा जाऊंगा। मन्ने कोनी तेरी तनख्वाह की जरूरत है, मन्ने कोनी तेरे रुपया की जरूरत है। सुन गया? मेरे धोरे या फालतू की बात ना करया करे। तेरे एक बात बताऊं के, तू मेरे टेम सर कदे काम कोन बणन देंदी। तू नू बता, थारी खातर हांडता हूँ मैं, और किसे खातर हांडू हूँ? मेरी खातर के हांडै? बोलिए, बोलिए, ना बोलिए, के हांडै मेरी खातर? और किसा डोगा था? तू मेरे मार देगा, तू मेरे मार देगा, हाँ? या बात तो मेरे जचगी, जिस घर में लुगाई की चौधर हो जा ना, वो घर बसे कोन करे, तू उजाड़ेगी। तू चला ले माणस, तू चला ले, तेरी चौधर चलाण जोगा हो। तू तो सिर्फ ठेकाणे के काम चला सके। तू ध्यान भी तेरे घर का। और आदमी हमेशा मारण भाजे करे, इब बेरा पट गया मन्ने इस ढूंढ की कमाई कड़े जा से, तेरे घर ही भेजे से तू। तू क्यों फालतू का थूक बिलोवे है? तू तेरे घर का काम तो चला ले। छोरा ब्याह था, वो कर्जा तो तेरा इब ले कोनी उतरया है। म्हारे घर क्यां की बात करे, वो तो आपका काम आप चला रहे हैं। करड़ा काम हो गया भी माँ, थोड़ी सी आग लागी थी, थारा रोला फेर शुरू हो गया। सोण भी कोनी दियो ढंग सर तरियां। के बालक सोता, मैं न्यू लड़न लाग रे। एक के लड़ा हो, मेरी तो जान मरण को ल्या दी। रांड का मारूं, मेरा तसला क्यूकर मारया तैं? या कुर्सी मेरा बाप की है, थारी कोनी जो तोड़न लाग रे। मैं नू कहूं चंपा, बीच में धर ले। आज म्हारे में तो एक रहोगा, चाहे यो रहोगा, चाहे मैं रहूं, तू ठीक क्यों मेरी कड़े कोनी मरते तो मैं मर जाऊं तो रांद कट जाएगी। इसा तो वो मेरे गंजा माथा पल्ला लगा दिया, सब दिन मजदूर बण्या हांडेगा। ए, छोरा ने किमी नहीं कह देगी, सुन गया? क्यों? काम करे है, अपना सारा का पेट भरे से, फालतू कोनी हांडदा वो। किमे कोनी बचदा उस खेती में, सब दिन हांडे जगह टकणा टकणा बिड़ाए। तन्ने तो कोनी दिहाड़ी पे भेजदा, तेरा तो भोपा भरा है। तम तो ई भेज दियो, जांदी कोनी भोरा भी, लड़े जाओ। हाँ। फालतू कोन बोल्या? इस बहू ने क्यों बकाण लाग रही से? यो घर क्यों पाड़ा से? अरे बस जाण दे। मैं नू कहूं यो बहू है ना, तेरी जगह कोनी, ज्यां तो बोला है। पहली तो मेरी दुरानी जिठानी तन्ने मेरा सिर पर बिठा दी, तेरा कारण। अरे भी या बहू मन्ने सुनाण लागी, तू भी जो माणस कोनी या सुनावेगी, तू सिर पर का बोलण लागी। मेरा तो जीणा खत्म कर दिया तमी। मन्ने कोनी करया, तेरी दारू ने करया, तेरे यार बेलियां ने करया। अपना आपा सुधार ले। चली जा तू। मैं चली जाऊं? तू तो तड़कम ना घर तै काढ दे। दो माँ बाप की जाम्योड़ी हूँ, इस घर में ब्याही आई थी, मेरी तो अर्थी जावेगी, मैं कोनी जाऊं। मेरे स्यामी ना खड़ी हो, चली जा। मैं तो मेरा काम लाग रही थी, आगी समझ में तेरे? आड़े के कोई मर गया, पसर गया, तेरी बैठक में चाल जा, अब भूंडी सड़ा दे। अरे, इस घर में मरण से भी कमी रह रही इसके। मर जा ना तो 12 दिन रो तो ले, रोज का रोना तो। मेरा जीणा हराम कर दिया। मन्ने कर दिया, तन्ने कर दिया माणस, मन्ने बाहर लिकड़दियां शर्म आवे है। मर गया के कोई उरे, रोण लाग रहा बैठ्या। तू तो चुप हो जा। छोड़ दे मन्ने, बाहर जाके लड़ लियो, जाओ। हाँ, बाहर जाके लड़ जा, तेरी तो नींद खराब होगी, तन्ने न्यू तो सोच कोनी। चुपचाप जाके भीतर बैठ जा, मैं बैठक में जा सूं। आ बैठ जा, बेरा नी, न्यू कोन लखण किसका गेला बोल है, बेशरम कड़ा पाना लागे बेरा नी। के शिक्षा देवे है, हैं? इसा समझदार होंदा ना तो लड़ाई कोनी करे था। ये कर ले नी तेरा काम, क्यों भड़कण लाग रही है बेमतलब है? ए, म्हारी धणी बीरां लड़ाई बीच में ना आकर, सुन गया? तो न्यू करया करो, घेर में जाके लड़ लिया करो, ठीक से नी? घर भी म्हारा और घेर भी म्हारा। मैं तो पहला ही तेरा मरया पड़या हूँ, आगे ने भी ध्यान दे ले। भाई, मैं तो फोन में लाग रहा था, तू भी ध्यान कर ले थोड़ा मोटा, आगे देख के चल पड़या करे। अरे काका, मैं तो आगे ध्यान करके चलदा आंदा होगा, नहीं तो तेरे इतना ठोकर लाग जांदी मेरी तो। और तेरा मेरा महे मार जा, कितनी चौड़ी गाल पड़ी। चलो फिर केमने, लागी तो कोनी बे, मैं तो यार हूँ पहला ही दुखी हो रहा हूँ, ऊपर तो तू और फेट गया। तू भी दुखिया और मैं भी दुखिया। हाँ भाई, कौन सा गाम का से तू? मन्ने तिस लाग रही थी, पानी पीना था। भाई, मैं तो सूं कोनी इस गाम का, पूछ ले किसे पे और पी ले। पानी की बता के शर्म हो है, मांग की पी ले किसे पे। ना भाई, नू के जा जा है, बारणे तो बतेरे आए थे गाल में। मैं तो पहला ही घणा दुखी कर रख्या रांड ने, एक तो ये और फेट गया। ओ भाई, तू जा, तेरा जी करे वो कर ले तू, और मन्ने जाण दे। देख भाई, इब मिल लिए, राम रमी सी भी होगी है, तो मन्ने थोड़े हा नू लागे है कि तू किसे न किसे ने टोवे सै। हाँ, टोऊं तो हूँ, फिर वा पूर्ति पूरी तू कोन कर सकदा भाई। अरे, किमे बता तो। भाई, के बताऊं, मैं तो एक नौकर की तलाश में हूँ। घर खातर एक नौकर पै जे, रोटी पानी का कर दे। सही है प्रदीप, बढ़िया था आवाज में। अरे, के सोचण लग गया? भाई, सोचना तो यह था कि मैं भी एक नौकरी की तलाश में हांडू हूँ भाई। नुआ देखदा हांडू था, किसका मुंह लागूं, किस तक बताऊं अपनी बात, जो मेरी सुन ले अर फिर मन्नै किमे काम धाम दे दे। भाई चिंता ना कर, तेरे घर में जो भी काम होगा ना, सारा मैं करूँगा। चलो, काम तो कर लिए। फिर एक बात सै भाई, तनख्वाह नू ना सोचिए 5-4000 रुपये मिल जाएगी, क्योंकि मैं 6000 में लाग रहा हूँ, 1000 रुपये दे सकूँ हूँ। तेरा जी करदा हो तो चाहिए चाल। अरे बाबूजी, इतना बड़ा यो रथ ले रहा तो, अर बढ़िया फैंसी लत्ते पहन रहा, इतनी जटा बधा रहा, 5-6000 रुपया का मालिक सै तू। तेरी तो प्रॉपर्टी पड़ी होंगी करोड़ों में। भाई, किमे प्रॉपर्टी कोनी, किस्तां पे ले रख्या है यो। अर तेरा जी करदा हो तो चाल, अर बाकी दिमाग खाओ ना, बनी मैं चालूं हूँ। तनख्वाह कितनी देगा बाबूजी? बताया तो दी, 1000 रुपये दे सकूँ हूँ। तेरा जी करदा हो तो चाल, नहीं मैं तो और देख लूँगा किसे नै। ना ना, मैं चल पड़ूंगा। आजा फिर, बैठ। चल भाई। हाँ बाबूजी, हवेली भी पूरी बड्डी छाप राखी है। रहो भाई, ढोल ढके ढकाए पड़े हैं, इन्हें पड़े रहने दे। तेरा काम सै ना ओ कर ले तू। आजा भाई। यो कौन है? कौन हो था यो? तेरे लागी रहा करदी, नौकर ल्या दे, नौकर ल्या दे। मन्ने नौकर मंगवाया था। और तन्ने के बटेऊ लागे है यो? काम करेगा सारा घर का। इसके लक्षण तो ना लागदे मन्ने नौकर आले। किसी बात करण लाग रही मैडम जी? न्यू कहूं लत्तड़ा, गाबा और ये फर्श, फर्श नए भी कोनी होंगे इसे तो, इसे चमकाई दूंगा नू। अरे इसा ही चाहिए था तने। बोलण बोलण का सही हो। लागे है कि तने काम कर लेगा, मन्ने ना लागता। खामखाई का करा, किसने के ठा ल्याया। तो करवाए के तो देख एक बार, किसा करेगा। एक नंबर का काम करूंगा जी, किसे चीज में कोई कसर नहीं पाओगी। खेत क्यार का, नाली नूली खोदनी हो, कसी कसोला नू। तन्ने तो घर घर खातर नौकर चाहिए था, इब तो खेत का भी सारा आपे करेगा यो। मन्ने खेत का आग कोनी लगानी, मन्ने तो घर का काम चाहिए है। और ठीक सै तो लिया है तो कह देगी ना, पोचा रह रहा सै, पोचा मार लेगा। इब मैं के बता दूंगा, बता दे। और जो जो काम हो तेरा, सारा समझा दे। और मन्ने मेरी नौकरी कर लेण दे दाऊं सरीफ। ठीक सै, आगे काम मेरा, तू अपनी नौकरी पर ध्यान दे ले। ओड़े बाल्टी धरी है जी, और पोचा भी ओड़े पाओगा, बाल्टी भर ल्या, और फिनाइल धरया होगा, फिनाइल गेली गेर ले उसमें, और सारों को मार दे। यू क्यों मैडम जी? ले, इन्हें तो फिनाइल का ए कोनी बेरा, यू के काम करेगा? दबा दे ना उल्टा। अरे उल्लू की पट्ठी, यो अनपढ़ सै, तू पढ़ी लिखी सै, इतनी बता दे कि या चीज इसमें मिला लिए, या इसमें मिला दिए। अर पढ़्या लिख्या हुंदा ना, नौकर थोड़ा ही लागर है, यो भी तेरे ही ढाल बण ठण के रहवै रे। अच्छा ठीक सै, तो कह दे ना, पोछा मार लेगा भीतर ने। लाग जा बा काम के, जो जो बताया है। चिंता ना करो बाबूजी। देख, पूरा बाथरूम था अपना। हाँ। और तो ठा ले बाल्टी और पोंछा के जुट जा। ठीक सै जी। मोटी बुद्धि के, यू के करण लाग रहा सै? क्या था मैडम जी, देखो आप, जे इसमें माड़ा भी किरकिराट पाई जाए तो पूरा हंगा ला रखा मन्ने तो। हाँ, हंगा लाण तै काम चाल गया। ये तेरे पां देख, गोबर में धस रे, नू के नू सारा फर्श खराब हो गया। नुए नौकर ना लगाया तो याड़े, अक उल्टा फर्श खराब करिए, नू तो मैं आपे नहीं मार लिया करती। तो कौन सा बल रगड़ना है जी? आड़े तै लाग जा। और नू ना मुंह, इस बाल्टी ने तो आगे ने धर ले, और नू मारदा मारदा बाहर ने लिकड़ जा। और इतने पोचा ना सूखा ना, भीतर ने ना बड़ जिए, कदे फेर खराब कर दे। अच्छा मैडम जी, गाल में खड़्या रहूं? तो? ठीक सै जी, चिंता ना करो, ये परफेक्ट काम मिलेगा आपने। कर लिया, याड़े खड़ी सूं मैं, पोचा मार तू, देखूंगी सारा। दाऊ निचोड़ ले इसने, एक घूंट तो पानी ले रहा है इसमें घाल कने, नू पोचा लगेगा के? भीतर सारी कोठी में को मार लिया जी, इतना ही पानी बचा। फिर इसने बदल तो लेंदा, यू देख, काला पानी दिखा है इसमें। आज यो के फुल्लां के ऊपर को घुमाऊं हूं मैं। ये फुल्ले सै, टुकड़ी नुए ना आंदी, नरी महंगी आ रही सै ये। ठीक सै मैडम जी, बदल ल्याऊंगा, लेकिन यू एक बार का तो मेरा ना किसना पकड़ लिया। रगड़ ले ना दोनों हाथां तै। बाबूजी कितने बजे आओगे? मैं तेरे बाबूजी ने गोज में घाल रही सूं, काढ के ना पूछ लूं उसने कै बजे आओगा। उसका टाइम होगा जब आप आ जाएगा। और आने तै पहले रोटी बना दिए। ठीक सै जी। खिंडा दे, जणू इस घर का खसम कोनी। अच्छा, तन्नै आज इस घर के खसम याद आ गए के? क्यों, के बात हो रही है? वा तो सीधा माथा बोल पड़या करे। बात का तन्नै कोनी बेरा के? मेरी बात सुणे, मैं थारे घरी भी जा, सारी रिश्तेदारियां में हांड्या। अरे छोरे नै कड़े खो दिया तै, तेरे कारण वो छोरा लिकड़ गया। मैं कड़े खो दिया, हैं? मन्नै आप टेंशन हो रही है, मन्नै घणी ए भड़क हो रही है, वो गया तो गया कड़े। मेरी बात सुण ले रांडे, मेरे छोरे नै तू खागी, 3 महीने हो गए उसनै घर तै लिकड़ी। फेर मन्नै कह के गया है वो, मन्नै खुद चिंता हो रही है, गया तो गया कड़े। अर पी के रिश्तेदारियां में और झंडे कढ़वाया के, आ जाएगा वो किते जिंदा होगा तो। अरे रांड, या बात कह तू मन्नै, तेरे कारण मेरा छोरा गया। ओ मार, मैं तेरा सिर फोड़ दूंगा। रुक जा, थारी इन लड़ाइयां कारण तो वो लिकड़ के गया है। शर्म कोनी आंदी, गाल में तमाशा बना रखे है। मेरी बात सुण ले, म्हारी लड़ाइयां के कारण कोनी गया, वो तेरे तै तंग आके गया है। म्हारी लड़ाई तो पहली भी न्यू होया करती, इब भी न्यू होया है। तू कोनी क्यां जोगी, तू कामचोर है, तू उसका काम कोनी करया करती, वो ज्यां तै गया है। बहाने बनाने छोड़ दे, बेरा है मन्नै, तम कितना चाहो उसनै। अच्छा, हाँ, कौन माँ कोनी चाहती आपके बेटे नै? चाहती। कौन माँ डाकण है आपके नै खा जाएगी? तू री, हाँ? तेरे तै बद्दी और कौन बनेगा? फालतू नहीं बोल जाएगी मेरे। जै इसी बस की रखै ना तो यो घर दाऊं रह रे। मेरी बात सुणे, मैं तो छो में आऊड़ा तन्नै कहूँ। अच्छा। हाँ, थारा छो तो सब दिन ही रहेगा, हैं? बेरा लग गया कित टिप्या है वो? तन्नै दुख सै के? तू तो न्यू ए नहाई धोई अर मन्नै पक्का खा ले अर बेड पे पसर दे, तन्नै के अड़ा सै? वो किते जा रहा हो, चाहे दुखी हो, चाहे सुखी हो, मन्नै बेरा है। तू तो न्यू और चाहवे, मैं और बैग ठा के चली जाऊं, थारे खुले टंके हो जाएंगे। के कसर रह रही है? तेरा आड़े रही का सुख भी के है? तू तो नहावे धोवे और चढ़ जा ऊपर, पसर जा बेड पे। तू कान की नहीं, मुकान की नहीं, किसे की खुशी की नहीं। बता तेरा करां के? और बता दे तू, मेरा छोरा का जाए का तेरे के असर है? न्यूए काटड़ी सी फूलदी आवे है। ठीक सै तो यही बात है नी, तन्नै दिन में तारे दिखा के रहूंगी मैं, सोच लियो। के तारे दिखावेगी तू? दिखा राखे हैं। रांडे, तेरी बातां के कारण मैं दुख पाऊं हूं। और तू रुक, मैं 2 मिनट में उल्टा जाऊं एक बार। देख, इसकी तो दारू कोनी उतरदी, उसका गिरकाणा पूरा कोनी हुंदा, हैं? बेटा तो मेरा जा रहा ना घर तै, मन्नै बेरा है मेरा क्यूकर दिन कटे है अर क्यूकर रात। मेरी दिन की भूख, रात की नींद उड़ रही है। अरे बेटा, तू मन्नै तो बता जांदा कि माँ, मैं ओड़े जाऊं सूं अर मैं इतने दिन में आऊंगा, मेरी सोच ना करिए, हैं? अर इन्नै जब माड़ा हा भी फर्क पड़ रहा हो, सुसरा बुआ नै उसका न्यू है पीणा। इसके गेल बात लाग रहा है के? तन्नै आधा घंटा हो गया इसमें घोल दिया, और तेरे पे गोबर ए ना उठ्या है, इतनी और काम कोड करेगा? मन्नै नू सोच्या, इनके चिच्चड़ और तोड़ दूंगे ले। सही सै, अपने भी तोड़ लिए गेली, कसर रह रही हो तो। मैडम जी देखो, काम तो सारा करण लाग रहा हूँ, जिसा मेरा बणन लाग रहा है, और जो थम बताओ हो ना, न्यूए बणे सारा काम। नुए तो ना बणदा, जब नुए बण जा तो मेरा कहणी ए ना पड़े। वो टिप्पन कोड बर का बाट देखण लाग रहा सै, रोटी कोड बर दे के आओगा? कोई बात कोनी, दे आऊंगा मैं रोटी तो। इब गेर आऊंगा, लेकिन 2 मिनट लाऊंगा बस। हाँ, ये तेरी 2 मिनट तो कई दिन की होवे सै, ये ना खत्म होंदी, सारा दिन ही खत्म हो ले सै यार, लेकिन तेरी 2 मिनट ही नहीं खत्म होंदी। कोई बात कोनी मैडम जी, गलती होगी, आगे पूरा पूरा ध्यान दूंगा। जे इस घर में रहना है ना, तो हिसाब से काम कर ले, ना तो काढ दूंगी धक्के मार के ने, काढ दूंगी धक्के मार के ने। सारे जणे इस मुंह नै फुला के ना राख्या कर, एक आध प्यार की बात भी कर लिया कर। प्यार तो करूँ तो हूँ। प्यार तो कड़ा करे है, हर एक बात बताऊँ कितने। तेरे पसंद की चीज मंगाई है आज, लेण जा रहा हूँ। सच्ची में? लो बाबूजी। ले, पकौड़े मंगवाए हैं तेरे खातर। मन्नै ना पसंद, बास आवे ना मत। जलेबी खावांगे, जलेबी मंगा ले। अरे तू तो कहा करे पकौड़े पसंद है, जाए तो मन्नै मंगवाए हैं। ना यार, मेरा मूड पलट गया। नू कर, ताती ताती जलेबी मंगा दे, दूध गेल खावांगे, स्वाद लागेंगे। चलो ठीक सै। लारा नू कर तू, ये तो उल्टे दिया, अरे इनका बदला मैं जलेबी लिया दूं। मेरी बात सुन के रहो बाबूजी। थामने मेरा रंडी रंडी में फद्दू राख्या काट। अरे मैं नू चक्कर काटे जाऊंगा, तड़कन के 10 चक्कर काट लिए। कदे तो तेरी बींदणी कुल्फी मंगावै है, कदे इसती छोले भटूरे चाहिए हैं, कदे पकोड़े मंगावै है। या जलेबी खागी अर जलेबी आए पाछै फिर या कलाकंद मांगेगी, के के ल्याऊंगा भाई मैं? नौकर सै, अपणी हद ना भूलै, नहीं सै मारूंगी उल्टा हाथ का, भीत में जाके सर लगेगा। अरे एक बात बता भाई, काम ए तो करणा है तन्नै, किमे करवाओ ए करी जा। अच्छा, वो जा लिया टेम मैडम जी, जो दादी भीतर बैठ के तसला बना लिया करदी, मन्नै भी ज्ञान हो गया इब। 7 महीने हो गए तेरा ढूंढ माया नै, आज तक एक कन्नी कोन दी सै, अर ना तमनै कदे उकाब आया सै। मेरा हिसाब कर दे भाई। तो फिर तेरी कानी के खाएगी हरामी, पूरा हिसाब करांगे तेरा। अर जिस दिन आया ना, उस दिन तो तू ऐड जीभ काढ रहा था, अक मन्नै राख ले नौकरी पे। ये तनख्वाह पा रहा है? और तन्नै के सोच्या, रोटी रोटियां बांटूं हूं मैं? ओ भाई, जै या ए बात सै ना, कोन मिलदे रपिये रापिये, जा बिक जा तन्नै जाणा है तो, और देख ले हम तो। मेरी बात सुण ले बाबूजी, इसा काम कर दूंगा, इसा काम कर दूंगा, मुंह दा मुंह पड़्या पड़्या रड़ार मारेगा, कोई सुणनिया नहीं पावेगा तेरी। तू के कर देगा? अर करके देख तू। तेरा इसे मरवड़ गेर के पंचर कोनी, अर तू हो जाएगा एक में लंबा, अर रांड नै तेरी नै जांघां ठाए के ले मैं। अरे मारणी दूर, तू हाथ लागी दिखा मेरे। मेरा तो कह लखा भी ना जाइए, ना तो दिखे है वो उखळ, मारूंगी सर में ठा के नै। अरे थारा जिद चटणी खाण का ब्योंत कोनी थारा, अर थमे खाओ तरकरारी, तो कुकर पार पड़ जेगी। थमने कदे नौकर राखे थे के नहीं? तन्नै नाट्या था ना मैं, अगर नौकर ना बुलावै, इब बता कित्ते देगी तनख्वाह? मैं क्यों दूंगी? अर मन्नै नू थोड़ी बेरा था, तू इसनै भी पीसा में लेके आओगा। भाई, तू घर का काम धाम संभाल, अर पीसे आओगे ना, तेरा भी करूंगा किमे न किमे। आग लगा दे तेरा काम के, मन्नै पीसे चाहिए आज की आज है। बोल सै के नहीं? अरे आज होंदे तो दे दूं री तन्नै। हट सुसरा नंग तू, ये मेरी बात सुण ले कान खोल के नै, जो कहूं था ना मैं करण की, वो यू है। उरा ना। पागल हो रहा है के? क्यों? तेरी 7 महीने, हाथ छोड़ इसका। 7 महीने थारी टहल बजाई ना मन्नै, ये मेरा हुक्म चलेगा। मन्नै आज तनख्वाह चाहिए थी, तेरे तो रुपये नहीं है, उसका बदला मैं तेरी रांड नै ले जाऊं ठा के नै, जिस दिन रुपये हो जाए ना, उस दिन छुटा ले। नौकरी हो जाए था मैं को सुना के छुटवा लेना है। ये तो भुंडा जुलूस काढ दिया भाई ती, इसका घरां जाणा पड़ेगा। मेरी बात सुण, ईब तो बतावैगी, छोरा कड़ै जा रह्या है, ईब तो भाती जाणा पड़ेगा आपी नै। तन्नै आवै टिकलीबाजी, अर मेरे जी की मिचरी है। गलती तो मेरे पे भी हो रही है, जी उसका कहणा मान लियो नी, वो घर छोड़ के कोनी जावै, सारी गलती मेरी ही है। बेबे, इतनी अकल जा तन्नै उदन आ जांदी ना, तो आज बाहर कोन जावै। कौन है या? के है रे? माँ, मेरी 7 महीने की मेहनत सै या। 7 महीने ही? के कहण लाग रहे हैं? अरे पीसे कमा के ल्याया करै हैं और धन दौलत ल्याया करै, लुगाई कमा के कौन ल्याया, कौन सी मेहनत है तेरी? या मेहनत है तो मैं कौन हूँ फिर? अरे के कहवै है, के करके ल्याया तू? मेरे तो कुछ समझ में कोनी आंदी। म्हारी तो या खड़ी आड़ै, अर या कौन सै? इसका क्यों हाथ पकड़ी ल्याया तू? मेरी बात सुण बे माँ, मैं इनका घर ना करया करता नौकरी। 7 महीन्यां की इन ती मेरे ती एक अठन्नी कोन पकड़ा रखी, तो पीसे देण तक इसका लोग ना हटे, मैं इसका पकड़ जाया हाथ। बेटा, यो तन्नै गलत करया। पीसे उस पै आज नी थे तो काल दे दे रे, फेर दे दे रे। तन्नै लुगाई नी ल्याणी थी। आए, तन्नै जमा ए शर्म कोनी आई? तू हट्टी कट्टी, तो हमनै नौकरां की जरूरत पड़ गई थी? आंटी जी, मेरे पे घर का काम ना बण्या करता, और रोटियां खातर और डांगरां खातर हमनै नौकर की जरूरत थी, तो यू राख लिया। फिर तो पीसे देणे पड़ेंगे। कौन सै तेरा लोग है? मैं हूं आंटी। उरा भी आ गया तू, पीसे लेके आया कि नहीं? भाई प्रदीप, हाथ जोड़ू हूँ, एक महीने के भीतर तेरे पीसे दे दूंगा, और मेरी लुगाई नै छोड़ दे भाई। हाँ भाई, या बात तन्नै पहलां कोन दिखी रे? अरे थमनै मेरा पटाला कुत्ता बणा रखा था लोग लुगाइयां नै। भाई, या लैन म्हारे घर तक हो रही है, जै या काम की होंदी ना, तो क्यों तो ये थारे घरां जांदा, और क्यों तेरी लुगाई का हाथ पकड़ के ल्यांदा? गलती होगी आंटी, या जिद्दी पड़ी रही और फिर मन्नै यो राख लिया। ओ भाई, वो बड्डे स्याणे कहावत सुणी होगी, जितनी सोड़ हो उतने पैर पसारने चाहिए। जब तनख्वाह देण का जुगाड़ ए नहीं था, तन्नै नौकर राख्या क्यों? इब तो ले जा आपकी नै, पीसे दे दिए फिर। माँ, मेरे गैल तो वाए कहाणी बण रही है, मेरी जिंदगी तो नरक बण ली। मन्नै तो कदे बाहर की नौकरी करणी पड़ेगी और कदे घर की करणी पड़ेगी। थारी गलती कोनी, गलती सारी मेरी है। जे थारा कह्या मान जाऊं तो क्यों जाऊं घर छोड़ के ना? माफी मांगू मैं, माफ कर दे मन्नै। या तो वाए बात होगी भाई, ऊंची दुकान, फीके पकवान।